गलती हो गई, गलती हो गई। भाई, गाना गात हो तो थोड़ा सोच समझ के बोले कर। तोला बोलत हूँ मैं, जो भी बोलता सामने में बोले कर मोर, सामने में बोलूँ, समझा? का सामने? का करे वाला पीठ पीछे बोलूँ जी, बोलूँ, का कर बता। तो संगवारी हो, चलो स्वागत करता हूँ यो रुद्रा व्लॉग में। काजर अंजाए बिना गोरी, कारी घटा लागे नैना, पिंवरा लुगरा मा मोर सोन परी, देख लजा गे हे ऐना। गाना वाना गात रथों ना, नौटंकी झन करे करते, समझ गेस ना? गलती हो गई भैया। गलती हो गई, गलती हो गई। भाई, गाना गात हो तो थोड़ा सोच समझ के बोले कर। स्कैनर चाहिए तोला, मिल जाएगा स्कैनर। भाई, व्लॉग शूट करत हो तो थोड़ा सा सोच समझ के रहे कर, तोला हमेशा समझात आत हूँ भैया, व्लॉग शूट करत रहत हो तो नौटंकी मत करे करके, के समझ आथे कि नहीं आए? का चुप चुप भाई, हमेशा ते सुन ना, एक ठन सही सही ईमानदारी से मोला बता, मोर पीठ पीछे है, लेकिन ते बहुत गलत करेस यार। है ना? पीठ पीछे बहुत गलत करेस। बहुत ज्यादा। मैं नहीं सोचे रहूं तोला एकदम कर देबे कि। हद से ज्यादा। है ना? का मिलिस, का मिलिस? तकलीफ। तकलीफ का तकलीफ भाई? नहीं, ऐसे नहीं बोलना चाहिए ना यार। देख, जो भी बोलना है सामने में बोलो। तोला बोलत हूँ मैं, जो भी बोलता सामने में बोले कर मोर, सामने में बोलूँ, समझा? का सामने? तोरे को गुस्सा नहीं रहा, ले बोल ना जी, गुस्सा वाला बात नहीं है गा, गुस्सा वाला बात नहीं है, लेकिन जो भी बोलता सामने में बोले कर, ऐसे कहना है मोर। जो भी बोलता का कर लेबे फिर, नहीं बोलूँ तो का कर लेबे? का करे वाला पीठ पीछे बोलूँ जी, बोलूँ, का कर बता। नहीं, ठीक है ना, व्लॉग बनाते हैं, त ते हाँ ओवर करत हस, लेकिन मैं सीरियसली बतात हूँ ना भाई, जो भी रहते ना, सामने में बोलना यार, ते हैं यार, का दिक्कत है सामने बोलत हूँ कि तोर दाढ़ी ना बहुत खराब है, हाँ, जला दे। ऐसे बोल दे कर, जो भी रहते सामने में बोले कर, नहीं ते मोला अभी तक अभी जाने कहाँ हंसते हैं। व्लॉग बनात हूँ, तेकर मतलब ये नहीं कि मैं हाँ खुश हूँ, खुश हूँ अलग बात है, समझ गेस ना? तो संगवारी हो, चलो स्वागत करता हूँ यो रुद्रा व्लॉग में। तो आज के हमर टॉपिक ये हरे, का हरे आज के पीछे बात। पीठ पीछे बात। ये इंसान मोर पीठ पीछे बहुत सारा गद्दारी करे हे, जेला मैं बोलना नहीं चाहूँ, एकर से लड़ना चाहत हूँ मैं, हाँ। और एकर दम है तो मोर से लड़े, दम है तो मोर से लड़ के दिखा। छू के देखा रे, छू के देखा मोला रे, छू के देखा रे। ठीक है, छू देस ना ते, हाँ। अब ते देख मैं का नहीं करूँ, अब ते देख मैं का नहीं करूँ। ते देख ले, अब मैं तोर का कर सकथों, मैं तोर कुछ नहीं कर सकूं भैया। ते हैं, तिही मोर एक ठन कंटेंट हरस, कंटेंट क्रिएशन हरस, तिही है, तोर बदौलत मोर व्लॉग बनत हेबे, त मैं तोर कुछ नहीं कर सकूं। मतलब के दुनिया हरे, त मैं महू हा मतलब बर रखूं तोला, ठीक है, बने कहा था नहीं। गाँव में सब झन खाते बाढ़ी, व्लॉग ला सुनो तुमन तेकर दाढ़ी। हाँ? का समझ नहीं आई। गाँव में तुमन खात हो का कढ़ी, अउ दाढ़ी वाला बात ला सुनो, अच्छा अच्छा गोठियाही बढ़ी। गाँव के बड़े बड़े आदमी मन खाथे बाढ़ी। हैं? बाढ़ी जी, बाढ़ी, बाढ़ी नहीं बाढ़े, ब्याज में देथे तेला जी। है ना? गाँव में बड़े बड़े साहूकार मन खाथे बाढ़ी, अउ बढ़ गे तोर दाढ़ी, कटवा दे। कटवा दे। कान्हो जो हमें चिकना है नहीं। बने कहा रहता हूँ। तो संगवारी हो, फिर आज मौसम एकदम हो गए करिया करिया, जैसे मैं हाँ वैसने हो गए, देख सकते हो आप मन करिया। और दू झन करिया भाई। हाँ। एक्सक्यूज मी, करिया ना मत, बिरबिट कजरी बोल। हाँ, ठीक है ना, बिरबिट कजरी ते हरस, मैं थोड़ा सा काला संगवारी हो, एक बात बताना भूल गए हूँ। हमर मन के देखे हो घर में कराही, वो भी ना हमन ला देख के हाँसथे, एक्सक्यूज मी, मैं तुम लोगों से गोरा हूँ करके। तुम लोगों से गोरा हूँ करके। डामर रोड भी? डामर रोड भी हम लोग के सामने में रेंगथन ना, तो अकड़ के चलथे। अरे साले करिया लोग आगे, छी। ओ, इससे तो मैं हूँ गोरा, ऐसा वाला बात है, है नहीं? तो संगवारी हो, हाथ थोड़ा सा पिरावत है, तो एक कनक देख लेथन। यो रुद्रा व्लॉग में अपन बने रहो, चैनल ला सब्सक्राइब करो, यो रुद्रा में बनिया रहिए, यो रुद्रा व्लॉग। तो चलिए संगवारी हो, आज के व्लॉग, मतलब आज के व्लॉग कुछ खास तो नहीं है, बस अचानक से मुक्कू भाई आइस हे, मोर रील शूट कर देबे, इसे करके पता नहीं का ओला नशा चढ़ गए रील शूट करे के ते। कैसे जी? कैसे रील शूट कर दे? हाँ। नहीं, ऐसे का नशा चढ़ गए, मतलब एकदम अचानक ते रील बना हस। भाई हा आईफोन ले ना। आईफोन ले हो, आईफोन तो मोर 15 दिन हो गए ले। लेकिन 15 दिन बाद अचानक तोर माइंड कैसे चेंज हो गए, ये जानना चाहता हूँ मैं। नहीं, पहले शुरू में तोर एडिटिंग और फिल्टर कैसे लगाते थे, दिखाते रहे हो ना। एडिटिंग फिल्टर, नॉर्मल शूट करता हूँ मैं, कोई फिल्टर सिल्टर विल्टर वो काम नहीं करता भाई रुद्रा। ऐसे कर। हाँ, फिल्टर विल्टर नहीं लगाता भाई। जब आईफोन इतना मोला नॉर्मल नेचुरल कलर देवत हे, जैसे मैं हवा हूँ, तो काबर फिल्टर लगाहूँ जी मैं जी? आजकल फिल्टर के जमाना है ना। वैसे नहीं होता भाई, अपन फिल्टर नहीं लगाता, अपन जो दिखता है ना वही करता है। पानी तो गिरही दोस्त भाई, पानी बहुत गिरही। पानी तो गिरही ना, आज तो कई मौसम दिखत हे एकदम खतरनाक टाइप। हाँ। स्कैनर काबर मांगत रहे तेला बता। अरे मोर फिर सीज हो गया यार खाता यार। तो कैसे खाता? बहुत ज्यादा लेन देन हो जाथे। पैसा पार्टी है ना, ते बहुत पैसा, बहुत पैसा है आपके पास। वो लेन देन साला पैसा बहुत है, लेकिन उधारी मांगथो नहीं, दे दे भाई, 500, 200। पानी चालू हो गे रे, पानी चालू हो गे। तो 1 रुपया दे बर नहीं होय, अउ भले नहीं है कह देथे, लेकिन पैसा फुल रथे ना एकर करा। तो चलो संगवारी हो, आप मन हा रनिंग is छमा छम छम। रनिंग is छमा छम छम। मतलब ऊपर कोती ले। ऊपर कोती ले। हाँ। लगथे इंद्रदेव हा वो का कथे मोटर ला चालू कर दिही, तइसे लागत हे अभी तो हमर मन बर। जाके मोटर ला बंद करे लग जाही। अरे देखना भाई, माँ कसम पूरा बाल पाकत हे, डोकरा होत हूँ भाई। ठीक हो, नए बने, नए, सुन, नए, सुन, नए। मोर से ज्यादा उमर के ते हरस, लेकिन तोर बहुत कम पाके हे, मोर ज्यादा पाक गए हे, देख। डाबर शांति तेल। डाबर आंवला। डाबर आंवली से केश कांति तेल। तो संगवारी हो, चलो फिर मिलबो दूसरा व्लॉग में। ये वीडियो छोटे से बनाए हों, गोठ बात करे हों आप मन के संग में, छत में आके मुक्कू भैया से लड़े हों एक कनक। अउ लड़हूँ मैं एकर सन बाद में, लेकिन बिना बताए लड़हूँ, एला बताओ नहीं, बिना बताए व्लॉग बनाहूँ एकर करा, जाके लड़ाई झगड़ा करहूँ। तो आप मन वीडियो ला लाइक, कमेंट, सब्सक्राइब कर दो, अच्छा लगिस होही तो शेयर करो, सब्सक्राइब करो। मिलबो फिर नवा व्लॉग में, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़, यो रुद्रा व्लॉग।